सभे मगहिया भाई बहिन के बुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। डी के शिव कुमार लेलन कर्नाटक के 34वां मुख्यमंत्री पद के शपथ। उनका साथे 12 मंत्री भी लेलन शपथ। याद रहे कि डी के शिव कुमार कर्नाटक के सबला अमीर विधायक हैं। ममता के तृणमूल कांग्रेस आखिरकार टूट गया। 80 में से 58 विधायक अलगे हो गए। ऋत्विक बनर्जी बनावल गलन विपक्ष के नेता। बिहार के 6 शहर में 200 नया इलेक्ट्रिक बस जल्दी चलावल जाए। दलाई लामा के उनकर धर्मशाला स्थित आवास पर देल गेल ग्रैमी पुरस्कार। आरबीआई सोना बेचे के बाद के बतौलक कि एकदम से गलत है। सीबीएसई में 40,000 छात्र पुनर्मूल्यांकन लेल आवेदन देला। मधुबनी में जेसीबी से खोदल गड्ढा में डूबे से भाई बहन समेत 5 लड़कन के हो गए मौत। मुजफ्फरपुर के एगो निजी अस्पताल के आईसीयू में आग लगे से 4 आदमी के हे मौत के खबर तो 16 आदमी हो गए घायल। मरल समझ के अपन बहन के कब्रिस्तान में दफना दे, बाकी सवेरे बहन सही सलामत लौट के अपन घरे आ गए। बाद में पता चला कि कब्र में दफना वाल को कोई हिंदू के लाश है। नवादा के मिसकौर में आवास सहायक बीरू कुमार के 10,000 रुपया घूस ले ईडी कैलक गिरफ्तार। दिल्ली के मालवीय नगर के एगो होटल में भयंकर आग लगल, जकरा में 21 आदमी के हो गए मौत। मरे वाला में 11 गो विदेशी हक शामिल। अभियो ढेर लोग जिंदगी और मौत से जूझ रहा है। ईरान दागल मिसाइल त अमेरिका भी पाछे न रहा। तेहरान कुवैत के हवाई अड्डा पर दागल मिसाइल, एगो भारतीय के हो गए मौत। भारत नेपाल संबंध नया ऊंचाई छुअत, ऐसा कहलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। अमेरिका के पहल पर इजराइल और लेबनान के बीच सीज फायर लागू। बलूचिस्तान में सेना 17 को आतंकी के मार गिरौला। गया जिला के 7 प्रखंड में 1 जुलाई से शुरू हो स्नातक के पढ़ाई। विश्व साइकिल दिवस पर गया जी में बिहार विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर प्रेम कुमार चलौलन साइकिल। गया जिला के अलगे अलगे पंचायत में पैक्स चुनाव शांतिपूर्ण संपन्न हो गए। खनेटा बूथ पर एगो मोहर न रहे से मतदान तनी देर से शुरू होए। चिता पैक्स बूथ पर ढेला ढुकुर होयल, जकरा में कुछ लोग हो गए घायल। गया जिला जिला परिषद अध्यक्ष नैना कुमारी के भेटाए राष्ट्रीय पंचायत पुरस्कार। और अब कुछ खेल के समाचार। नॉर्वे शतरंज में प्रज्ञानंद कार्लसन के 2 बेर हरा देलक। अंडर 19 महिला एशिया हॉकी कप में भारत सिंगापुर के 25-0 से हरा देलक। न्यूजीलैंड ई बच्छर के अंत में भारत के साथे 2 टेस्ट के साथे कुल 12 मैच खेला। वैभव सूर्यवंशी आईपीएल में तहलका मचावे के बाद अपन घर लौट आयलन, उनका कैल गेल भव्य स्वागत। जहाँ मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि अभी गर्मी आओ सतह पर गर्मी से बचते चल चले। एक बार फिर से अपने सभी के बुलेटन काका के राम राम।